हाँ त का हाल बा भाई लो सबके बजा दिले बाजा हमरे नामो वीआईपी राजा। अरे हाँ भाई लो भोजपुरी के ट्रेंडिंग, अरे हाँ अपन ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के एक और ही ब्लास्ट लेवल के, अरे हाँ हाई लेवल के सॉन्ग रिलीज हो चुकल बा। जौना गाना के टाइटल बा रसियन आएगी। अरे हाँ भाई ये वाला गाना के वीडियो कब तक ले आवता और हाँ ये गाना कौना टाइप के बा, का ये मतलब मार्केट में बाजी कि ना बाजी, का ये पब्लिक के पसंद आवता गाना कि नहीं के आवत, और हाँ खेसारी लाल यादव के डांस फिल्म के ट्रेलर कब तक ले आवता, फुल ट्रेलर कब तक ले आवता, पूरा फुल जानकारी मिली 100% सच्चाई के साथ। अरे हम तो लोग ये वाला चैनल के सब्सक्राइब जरूर कर लेंगे वीआईपी राजा के। और भाई लोग ये वाला चैनल पर खेसारी लाल यादव के हर एक गाना के अपडेट सबसे पहले आवेला और पूरा सच्चाई के साथ आवेला ये वाला चैनल पर। तो लोग सब्सक्राइब कर ना भूला लेंगे। बाकी भाई लोग तो लोग बता दी कि हाँ सबसे पहले खेसारी लाल यादव के जो गाना बा रसियन आएगी वाला गाना कैसन बा। तो भाई लोग देख गाना बा बहुत ही बेस्ट, बहुत ही झकास बा और बहुत ही मजा होता सबके सुने में। बाकी भाई लोग बता दी कि तो लोग के हाँ ये वाला गाना गईले बड़ा खेसारी लाल यादव और खुशबू तिवारी केटी वाला गाना गईले बड़ी बहुत ही बेस्ट, बहुत ही झकास तरीके से वाला गाना के बनावल गइल बा। बाकी भाई लोग म्यूजिक के बनैले बा और राइटर के बा यानी गाना लिखले बा के। तो भाई लोग देखल ई दोनों लिखले बड़ा प्रकाश बारूद। अरे हाँ ये दोनों मतलब गाना लिखले भी बड़न और म्यूजिक भी बनैले बड़ा बहुत ही बेस्ट, बहुत ही झकास म्यूजिक बनैले बड़ा। बाकी भाई लोग तो लोग बता दी कि खेसारी लाल यादव के ई वाला जौन गाना बतावन ग्लोबल म्यूजिक जंक्शन के यूट्यूब चैनल पर रिलीज भइल बा। और अगर तो लोग नहीं लगे सुन ले तो जाके सर्च में सुन सकता है। बहुत ही बेस्ट, बहुत ही झकास गाना बा, बहुत ही अच्छा बा, बहुत ही मतलब ज़्यादा रिस्पांस मिल रहा बा, सबके सुन रहा बा। भाई लोग अब बात करल जाए हाँ ये वाला गाना के वीडियो कब तक ले आवता। तो भाई लोग ये वाला गाना के वीडियो तो लोग के 1 से 2 दिन में ये वाला गाना के वीडियो आ जाई और तो लोग के मतलब ग्लोबल म्यूजिक जंक्शन के यूट्यूब चैनल पर रिलीज कर दिए। बाकी भाई लोग अब तो लोग बता दी कि खेसारी लाल यादव के जौन डांस फिल्म बा, अरे हाँ हाँ भोजपुरी के सबसे बड़ा फिल्म बा जौन बा डांस। अरे हाँ पूरा बॉलीवुड जैसा फिल्म के शूट करल गया पूरा हाई क्वालिटी में और पूरा जबरदस्त तरीका से सीन लेवल गल बा और बहुत ही बेस्ट बनाल गल बा। अरे हाँ टीजर आयल बा तो वो टीजर पर इतना ना मतलब रिस्पॉन्स मिल रहा बा और बहुत तेजी से टीजर भी वायरल हो रहा बा और ट्रेलर आई तो बा सब जगह धमाल मच जाई। बाकी भाई लोग तो लोग बता दी कि खेसारी लाल यादव के डांस फिल्म के ट्रेलर कब तक ले आवता। तो भाई लोग देखल नहीं हमरा सुने में आवता और जानकारी निकल के आवता कि हम डांस फिल्म के ट्रेलर रिलीज करल जाई। अरे हाँ एक मतलब 14 जनवरी के, अरे हाँ 14 जनवरी के या 15 तारीख के मतलब रिलीज कर दिए डांस फिल्म के ट्रेलर, फुल ट्रेलर ग्लोबल म्यूजिक जंक्शन के यूट्यूब चैनल पर आई। बाकी भाई लोग तो लोग ये वाला वीडियो कैसा लगा, अच्छा लगे तो लाइक कर लेंगे, चैनल के सब्सक्राइब कर लेंगे, बाकी वीडियो के शेयर जरूर कर लेंगे और हाँ एक कमेंट करके बतावा लेंगे कि हाँ तो लोग ये वाला वीडियो कैसा लगा।